बिलावल इज़ हाउ मच मुंहिंजे ख़्याल 36-37 सालनि जा आहिनि 34-35 जा हूंदा 35-36 सालनि जा 34 जा 34-35 इज़ फाइन एज ही को बिल्कुलु ॿार त न आहिनि ऐं ज़ाहिर आहे हिकिड़ी पार्टी खे हेड पिया कनि ऐं उहे बि फॉरेन मिनिस्ट्री जेको आहे उहो को हिकिड़ो माण्हू न हलाए रहियो हूंदो आहे उनजे पोयां पूरी ब्रीफिंग्स हुजनि थियूं अॼु जे ज़माने में उहो नाहे त पूरी हर शइ हुननि खे पोयां ब्रीफ डीब्रीफ सभु कयो वञे थो ऐं पोइ असांजे फॉरेन मिनिस्टर पोयां जेके सिविलियन मिशनरी हुजे थी जेका असांजी मिलिट्री इस्टाब्लिशमेंट हुननि खे फीडबैक ॾिए थी त उहो फॉरेन मिनिस्टर ऑल प्रिपेयर्ड हुजे थो ऐं ज़ाहिर हिकिड़ी ग्रूमिंग आहे मुंहिंजे ख़्याल आहे त ज़ुल्फ़िकार अली भुट्टो बि पहिरियों दफ़ो फॉरेन मिनिस्टर थियो त इहा ई 35 साल जी उमिरि हुई सो इहो को एतिरी उमिरि जो सुवालु न हूंदो आहे इहो को 16 सालनि जो बि कोन्हे बिलावल साहब सो इहो को एतिरो इशू न आहे इशू असल ऐं हुनजी ॿियो पासो असल ॿियो पासो ॾिसजे त फॉरेन मिनिस्टर आहे त हाणे हू मतिलबु हुन वटि सिंध में जेका पीपल्स पार्टी जा या सिंध गवर्नमेंट जा जेके मामलात आहिनि हाणे हुनखे हू टाइम न ॾेई सघंदो जीअं हिन अरसे में हू हिकिड़ी हिकिड़ी शइ में पाण इन्वॉल्व थींदो हो सो हाणे हिते मतिलबु शयूं वरी डिफरेंटली मतिलबु बिलावल साहब जे हवाले सां थोरो घटि ज़ाहिर टाइम ई न ॾेई सघंदो ऐं एक्सेस बि न हूंदो कॾहिं न्यूयॉर्क वञिणो हूंदुसि कॾहिं लंडन वञिणो हूंदुसि कॾहिं किथे ज़ाहिर आहे फॉरेन मिनिस्टर खे त कॾहिं ब्रसल्स कॾहिं किथे सो टाइम घटि ॾेई सघंदो हो पंहिंजी तंज़ीम खे ऐं सिंध गवर्नमेंट जे मामलात खे त वरी ज़ाहिर आहे ज़रदारी साहब खे वधीक टाइम ॾियणो पवंदो फरियाल साहिबा खे वधीक टाइम ॾियणो पवंदो हिननि सभिनी खे वरी वधीक टाइम ॾियणो पवंदो बिलावल साहब जी जेका ही स्पेस क्रिएट थी